ऐसा जगह पर बानी कि भोजपुरी के देवता हमरो देवता यहाँ के भोजपुरी बनैले बनी, भोजपुरी के जड़ है, भोजपुरी के एगो परिवार बनैले बनी। तो ई भोजपुरी में परिवार बना के सभी लोग भोजपुरी में आज काम करता। पावर स्टार पवन सिंह यहाँ के बनैले बनी और इसमें काम करतनी और बहुत तरक्की करतनी, लेकिन यहाँ के जड़ बनी। जब हम छोट रही तो हमारे पिताजी से हमरा के मनोज तिवारी जी के गाना सुना के, लोरी सुना के हमरा के सुतावत रही। बहुत हमरा अच्छा लगत रहे, बहुत शौक रहे हमारा बचपन से कि भैया से एक बार जरूर मिली। और सरकार से हम यह विनती करल चाहतनी कि भैया खातिर एगो कहानी बने के चाहिए। भोजपुरी कैसे बनल बा, भोजपुरी के कैसे संघर्ष कैले बनी, कैसे उत्पन्न कैले बनी। सरकार से ये विनती बा कि स्कूल में एक अध्याय पाना में हर एक घंटी में बतावे के चाहिए बच्चन के कि भोजपुरी देखी ऐसे बनल बा। मनोज तिवारी जी के बहुत योगदान बा और सभी लोग कलाकार लोग में काम करता। तो तुहार पूरा नाम का बिच्छू बाबा। बिच्छू बाबा ये नाम है। ना नाम वैसे दीपक कुमार परी। अच्छा, हम सोशल मीडिया से मैंने बिच्छू बाबा के नाम बहुत बढ़िया बाटे। बिच्छू पावर के नाम और दीपक। अब देखिए आप लोग वीडियो में हम इनकर शब्द जो क्षमता बाटे बिना कोनो फंबल के लिए धार धार इतनी बात बोल देना, इहो एगो स्किल बा। एक ही भी पहचान की आज बड़ा कैरियर हो सकेला। और तो से मिलके बहुत अच्छा लागल। ये जान के अच्छा लागल कि बहुत दिन से तोहर पिताजी हमार गीत सुनाओ तड़े। हालांकि देखो कोई के बनावेला नहीं, एगो रास्ता दिखावेला। वो रास्ता के पढ़ के बहुत निकल जाला लोग। तो संजोग से हमनी से एगो सिनेमा के भी रास्ता निकलल, भोजपुरी के लोग बहुत है दृष्टि से देखत रहे, ओकरों में हमनी के थोड़ा सा कोशिश कैली जा कि बड़ बात होके। तो ओके तो समझ ले बड़ा, ये हमारा बहुत खुशी की बात बा। बहुत खुश रहा और हमनी के संपर्क में रहा। भोजपुरी रुआ लोग बनैले बनी जा, बड़ी खुशी बा। हमनी के कहीं बाहर भीतर आदमी जाला तो आज एकदम सीना चौड़ा कह के रहली जा। हमनी के बिहारी हैं जा आ सब लोग स्टार लोग हिंदी सिनेमा साउथ के भी घबरा जाले कि ना भोजपुरी में ऐसा कलाकार बानी कि भोजपुरी के हाथ ना एकदम सीना चौड़ा कह के घूमे ली जा। आज भैया रउआ बहुत योगदान कैले बनी, एगो बनैले बनी, रुआ जड़ बनी भोजपुरी के। नहीं जाने अनजाने भइल बाटे, बहुत लोगन के योगदान बाटे। लेकिन यही से तो आज हमने कहते हैं कि हाँ हम बिहारी हैं जी, थोड़े संस्कारी हैं जी। हमनी के बिहार मूलतः संस्कारी बा। हमनी के जाई कोई के मेहनत में हमनी के पीछे नहीं रहल जाई। हमेशा जब तक हमनी के कोई छेड़ी नहीं तोले हमनी के बहुत प्यार मोहब्बत से सबके देनी जाओ। देखिए कोई छेड़ी तब फिर एक बिहार के भी लोग कैसे छोड़ी। लेकिन विनम्रता में, संस्कार में, नारी सम्मान में, अतिथि सम्मान में हमनी के हाथ कोई नहीं पकड़ सकेला। शिक्षा में भी उहे टाइम फिर से लावे के बाटे और हम वही पे काम करते हैं। प्राइड ऑफ बिहार। और हम संदेश देवल चाहतनी कि वो भाई साहब लोग के कि भोजपुरी के कलाकार लोग के उल्टा सीधा मत बोली। यहाँ लोग के बानी तो हमनी के आज जिंदा बन जा, भोजपुरी जिंदा बा। और यहाँ लोग के गाना गावल बंद कर देम, फिल्म निकालल बंद कर देम तो भोजपुरी के ऐसा एगो समय आई केहू ना पूछी। ये लोग भोजपुरी के बहुत बिहार के आगे करतनी जा।